इन्हीं के जैसन एगो औरत हाँ इन्हीं खानी औरत तो मने औरत ना कहीं तक का कहीं बैल लागत रे के करा रौरा इन्हीं के जैसन एगो औरत हाँ अपना मर्द के लगे फोन कैले बाड़ी हाँ मरद मने वैसे जैसे जिहाद तनी लो जैसे कि जानकारी नहीं है इस इन्हीं के जैसन एगो औरत हाँ अपना पति के लगे फोन कैले बाड़ी पति न- पति कौन पति हो दाढ़ी बनावे वाला ना ना। कपार छीले वाला चुप मने इहो नहीं था बुझात कि पति केकरा के कहल जाला हाँ पति यानी पति देव के अच्छा बुझ गयो नी बलमुआ और अभी अपने मर्द के लगे फोन कैले बिया हाँ बहुत रही अरे सूटी ना मनबू हेलो ए अंकित बाबू का है भौजी के हो अंकित बाबू ए बबुआ के हो बबुआ ई हटबुआ देवर बबुआ देवर बबुआ बोला श्री देवी भौजी जी ठीक बा ठीक बा ठीक बा रोवर भैया के नंबर रख ले के हम तो थोड़ा सा दे दी हमरा के भैया के तो नहीं के बड़का बाबू के बच्चा काम चल जाई हां ओ इंजीनियर हमरा से मजाक जन करी काहे भौजी से मजाक ना कोई जरा तो मौसी से कोई जरा यो ठीक कहता यो ठीक कहता दे दी रोवर भैया के नंबर अच्छा तो लिख बोली 0011 हां अरे मोबाइलवा दो ना तबे नहीं लगाई हो बात किसे लगा दे मोबाइल लगावा नंबर लिखो 0011 आ जबे लगाइबू तबे बंद ई कैसन नंबर है जी आरो टेल के ए एयरटेल एयरटेल धराबो उठाइए ना उठाइए ना अरे भोला जी में तो हेलो। निसटाइए ना हेलो इस ग्रुप की सेल्फी लेने व्यवस्था है कृपया 9 महीना बाद डायल करो ना ए लो। बबुआ ई कौन नंबर देनी है हाँ, ई तो ये तो सीधे कहता 9 महीना बाद डायल करे अच्छा व्यवस्थ होई हाँ दोसर नंबर लिखो देता नहीं बोली 94 कुल्हा पर 94 कुल्हा पर और नंबरवा हो नचनिया के झूला पर गौरी सीधा ओखर नंबर लिखे के बाद धरावा टिक टिक उठाइए ना हेलो उठाइए ना रेडियो नेपाल हो तपाईँ को अनुरोध में भोजपुरी फिल्म में गाना सुने भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में भिन्न भिन्न छिन छिन गाना सुनाउँछ ई तो नेपाल धलरस रे भौजी हिंग बेचवा सोन के लगे धइले बाप दोसर नंबर दी आपसे अच्छा लिखो बोली 94 पर बारी 94 पर और नंबरवा हो गौरी के साड़ी पर आओ आओ धराबो टिक टिक पास उठाइए ना अरे हेलो यहाँ पे कृपया ध्यान दे जो छपरा से चलकर गाड़ी लुधियाना जाने वाली जनसे एक्सप्रेस अपने निर्धारित समय 12:06 से सुविधा के लिए खेद है ई स्टेशन पर धलस रे भौजी इधर घबरा गए लोग नाम भूल गई दोसर नंबर अब से दी बोल। आपसे अच्छा स्टेशन पर धले ले बा अब जाई चढ़ के बोली नंबर देखो बोली 90061 90061 80638 80638 तेरा बेल मुआ का नंबर है धरावा बेला मुआ लग जाई टिक टिक बाप रे बाप बड़ा लंबा बाप रे बड़ा लंबा रिंग होता बड़ी लंबा दूर पड़े हेलो हेलो के बोलता अरे चीन जा 2 महीना होइले ना भर भूला गइलू हमार बबुआ के पापा आहा तू टिंटेलुआ के मम्मी बोलता रबर गोड़ छू के गोड़ लागता नहीं अरे माय डार्लिंग
तू गोड़ ना हाँ। तू कुछ छुआ सब देह तो हरे लेकिन गोड़ मत छुइयो, गोड़ में स्टील बट टूट जाए। मजाक मत करी रोवर कही आए के बतौन बताई हमरा के। अरे काहे चिंता कोइले बाड़ू आई अपना समय से हम सोच रहे कि ताके खाली कमा धमा के आई तो तेरा कुछ चिन्हा ले ले आई। चिन्हा हमार कुछ चिन्हा ना चाहिए, रउआ घरे आ जाए। अरे कुछ सोच तोरा के घेटी में का पाइल ले ले आई दूगो। कुछ ना चाहिए, 4 साल भइल भइल। हाँ। रोवर एको बेर हम याद ना आईनी है आए। काहे वहाँ के दूसर के उके रख ले बनी का। ए ना जती तो ही ननका का पैंट कहाँ से सियाई। सुनो तो इतना जिद करता रहनु हाँ तब हम ट्रेन कटावतानी हाँ। आ टिकट पर उधियोले चली आवतानी। आओ आओ रुआ टिकट पर काहे के आए? रुआ बोमा पर इसका चढ़ धरी, के इसका। चलो। होइल होइल और के लिए गरी आइए कल म्यूजिक से। औरतिया अपना मर्दा से कहतिया का बाबा कि टूटा ही पलानी में तरस से जवानी ओई बात ओ भंडारी जी तो लागल दिलवा में आगी आई के भूतई बकरिया। म्यूजिक से ले ली। आई म्यूजिक। वाह औरतिया कहतिया का टूटा ही पलानी में तरस से जवानी आई बात कहिया। टूटा ही पलानी में तरस से जवानी आई बात कहिया। ए प्यास जी ए मुस्कान लगल दिलवा में ए आगी मुस्कान आगी आगी ए राजा ए लगल दिलवा में आगी आई के भूतई बकरिया। टूटही पलानी में तरस से जवानी आई बात कहिया। टूटही पलानी में तरस से जवानी आई बात कहिया। लगल दिलवा में आगी ए राजा राजा लगल दिलवा में आगी ए
हाँ जी टाइम से अधिक गावेला ना जी बिल्कुल हमने वो ब्यास जी खाने नहीं खेसा कि टाइम से अधिक चलते चलते हमने के जयकार बोल दे के बटे हाँ वाह कि श्री सीताराम बोलो ना राधे श्याम बोलो ना कि श्री सीताराम बोलो ना राधे श्री सीताराम बोलो ना राधे राधे श्याम बोलो ना राधे राधे श्याम बोलो श्री सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो बोल दे पुण्य सूत्र हनुमान की अच्छा